ঠাকুর মোর পরমারাধ্যা জগজ্জননী শ্রী শ্রী বড়মা পরম পূজ্যপাদ শ্রী শ্রী বড়দয় পরম পূজ্যপাদ শ্রী শ্রী আচার্য দেব এ চতুর্দেবঙ্গ শ্রীচରଣ ପ୍ରାନ୍ତରେ ଜଣାଇ ଅନନ୍ତ କୋଟି ପ୍ରଣାମ। ଇଷ୍ଟ ପରିବାରର ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କର ଶ୍ରୀଚରଣ ପ୍ରାନ୍ତରେ ଅନନ୍ତ କୋଟି ପ୍ରଣାମ ନିବେଦନ କରି ଆଜି ଓଡ଼ିଶା ସତ୍ସଙ୍ଗ ଭୁବନେଶ୍ୱରର 2036 ଦିନ ଏ ସତ୍ସଙ୍ଗରେ ଉପସ୍ଥିତ ବରେଣ୍ୟ ସଞ୍ଚାଳକ ମହୋଦୟ, ବରେଣ୍ୟ ଉପସ୍ଥିତ ଠାକୁରଙ୍କର ପୁତ ପାଞ୍ଜ ଧରି ଋତ୍ବିକ ବୃନ୍ଦ, ଯାଜକ ଅଧୈର୍ଯ୍ୟ କର୍ମୀବୃନ୍ଦ, ବରେଣ୍ୟ ଗୃହତା ମଣ୍ଡଳୀ, ସ୍ନେହମୟୀ ମାତୃମଣ୍ଡଳୀ, ଛୋଟ ଛୋଟ ପିଲାମାନେ ଏବଂ ଯୋଡ଼ି ହେଇଥିବା ସମସ୍ତ ସତ୍ସଙ୍ଗୀ ବା ଲିଖିତ ଅଲିଖିତ ସମସ୍ତଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ମୁଁ ଜଣାଏ ମୋର ଯଥାଯୋଗ୍ୟ ଭକ୍ତି ପ୍ରୀତି ସ୍ନେହ ସଦିଚ୍ଛା ଭରା ରା ଏବଂ ଜୟଗୁରୁ। ଆଜି ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଭଜନ କୀର୍ତ୍ତନ ଯେଉଁ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଗୁଡ଼ିକ ଯେମିତି ଧାରାରେ ହେବା କଥା ପର୍ଯ୍ୟାୟକ୍ରମ ହେଇ ଚାଲିଛି, ଖୁବ୍ ମନଛୁଆଁ ମନଜ୍ଞ ହେଇ ଉଠିଛି, ହୃଦୟସ୍ପର୍ଶୀ ପ୍ରାଣସ୍ପର୍ଶୀ ହେଇ ଉଠିଛି, ପ୍ରତିଟି ଅନ୍ତର୍ଜଗତକୁ ସ୍ପର୍ଶ କରିଛି। ସମସ୍ତେ ମୁଗ୍ଧ ବିମୁଗ୍ଧ ହୋଇ ଉଠିଛନ୍ତି ଏବଂ ବସିଛନ୍ତି ଚାତକ ପରି ବିଭିନ୍ନ ଠାକୁରଙ୍କର ସେଇ ଗୁଣ କୀର୍ତ୍ତନ ଲୀଳାର କଥା ଶ୍ରବଣ କରୁଛନ୍ତି, ମନନ କରୁଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ ପାନ କରୁଛନ୍ତି, ସେଇ ସୁଧାକୁ ପାନ କରୁଛନ୍ତି। ସେଇ ମଧୁକ୍ଷରା କଥା ସେ ଭଜନ ମାଧ୍ୟମରେ ହଉ କୀର୍ତ୍ତନ ମାଧ୍ୟମରେ ହଉ ତାଙ୍କୁ ସମସ୍ତେ ପାନ କରି ଚାଲିଛନ୍ତି। ହରିନାମେ କି ରସ ଅଛି, ପାନ କଲା ଲୋକ ସିନା ଜାଣିଛି। ତେଣୁ ହରିନାମରେ ଏସବୁ ଚାଲିଛି, ହରିଙ୍କର ନାମରେ, ପ୍ରଭୁଙ୍କର ନାମରେ, ବିଭୁଙ୍କର ନାମରେ, ଶ୍ରୀ ଠାକୁରଙ୍କର ଲୀଳାରେ ଏସବୁ କଥା ତାଙ୍କ ନାମରେ ସୁଧା ଝରେ। ତେଣୁ ସେଇମାନେ ପାନ କରନ୍ତି, ମାନେ ପାନ କଲା ଲୋକ ସିନା ଜାଣିଛି କି ରସ ସେନ୍ତରେ ଝରେ। ତେଣୁ ଆମେ ସମସ୍ତେ ସେ ରସରେ ଆସ୍ୱାଦନ କରୁଛୁ। ତେଣୁ ଯାହା ହେଉ ସମସ୍ତଙ୍କର ପୁଣି ଥରେ ଶାନ୍ତି ସ୍ୱସ୍ତି ସୁଦୀର୍ଘ ନିରାମୟ ଜୀବନ ପ୍ରଭୁଙ୍କ ଶ୍ରୀଚରଣ ପ୍ରାନ୍ତରେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି। ସର୍ବୋପରି ଯେଉଁମାନେ ଭଗବତତା ମାନେ ଆଜି ଭୋଗ ନିବେଦନ କରିଛନ୍ତି ପ୍ରଭୁଙ୍କ ଶ୍ରୀଚରଣ ପ୍ରାନ୍ତରେ ଯେଉଁ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଯେଉଁ ଭାବରେ ଯେଉଁ ଭାବନେ ସେ ଭୋଗ ନିବେଦନ କରିଛନ୍ତି, ପ୍ରଭୁ ଦୟା କରନ୍ତୁ ତାଙ୍କର ସେଇ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ, ସେଇ ଆଶା, ସେଇ ସବୁ କିଛି ସାର୍ଥକ ସଫଳ ହେଉଠୁ। ଏବଂ ଯେଉଁମାନେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଆମର ତ୍ରିପାଠୀ ମହାପାତ୍ର ଆରମ୍ଭ କରି ସେଠି ଭାଇ ଏବଂ ତା ଉପରେ ମା ଆମର ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଭଜନ ଗୁଡ଼ିକ ସବୁଠି ଯେମିତି ଗୋଟେ କନେକ୍ସନ, ଅର୍ଥାତ୍ ଠାକୁରଙ୍କ ଭାବଧାରାର ଏକ ପର୍ଯ୍ୟାୟକ୍ରମର ସବୁ ସଙ୍ଗୀତ ଗୁଡ଼ିକ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଥିଲା। ସେଗୁଡ଼ିକ ମୁଁ ଦେଖୁଥିଲି ଏବଂ ଶୁଣୁଥିଲି ମଧ୍ୟ ଖୁବ୍ ମନ, ଏବଂ କୀର୍ତ୍ତନ ମଧ୍ୟ ତାପରେ ସେହି ଉଠିଛି ଯେ ସବୁ ତ ତୁମରି ଦାନ। ଏଇ ଜୀବନର ଭାଇ କରୁଥିଲେ ମଧୁଲି ଭାଇ, ଯାହା ମୁଁ ଦେଖୁଛି ସବୁ ତ ଯାହା ମୁଁ ଦେଖୁଛି ଏ ବିଶ୍ୱ ସଂସାରେ ସବୁ ତୁମରି ପ୍ରସାଦ, ଯାହା ପ୍ରସାଦ ତାଙ୍କୁ ଅରପିଲେ ହେବ ସିନା ଅପରାଧ। କି ଦେଇ ବୁଝିବି ଯାହା ମୁଁ ଦେଖୁଛି ସବୁ ତୁମରି ପ୍ରସାଦ, ଅର୍ଥାତ୍ ଏ ଜୀବନର ଯାହା କିଛି ପ୍ରଭୁ ସବୁ ତ ତୁମରି ଦାନ। ଆଉ ଅଛି ଯେ କ'ଣ ଗଙ୍ଗା ଜଳରେ କେବଳ ଗଙ୍ଗା ସ୍ନାନ, ଗଙ୍ଗା ପୂଜା କରିବା ଅପେକ୍ଷା ଆଉ ମୋ ପାଖରେ କ'ଣ ଅଛି? ମୁଁ ସେଇ ଗଙ୍ଗା ଜଳରେ ଗଙ୍ଗାଙ୍କର ପୂଜା କରୁଛ, ଯାହା ପ୍ରଭୁ ତୁମରି ଦିଆ ଯାହା କିଛି ଦେଇଛ, ଏଇ ଯାହା ପଦେ ବିପଦ ମୁଁ କହିବି ସେ ତ ପ୍ରଭୁଙ୍କର ଦାନ। ତେଣୁ ମୁଁ ମୋ କଥା କିଛି କହିବାର ନାହିଁ, ଯାହା ସେ ଦୟାକରି କୁହାଇ ଦେବେ ସେଇଟା ହିଁ କହିବା ସମ୍ଭବ ହୁଏ ପ୍ରତିଟି ଜୀବନ ଭିତରେ। ଏଇଟା ମୋର ଅନୁଭବ। ପ୍ରଭୁ ଯାହା କରାନ୍ତି ତାହା ହିଁ କରିବା ସମ୍ଭବ ହୁଏ। ପ୍ରଭୁ ଯାହା କହି ଦିଅନ୍ତି ତାହା ହିଁ କହିବା ସମ୍ଭବ ହୁଏ। ଏବଂ ଯେଉଁ ପଥରେ ସେ ଚଲେଇ ନିଅନ୍ତି ସେଇ ପଥରେ ହିଁ ଚାଲିବାକୁ ହୁଏ, ଚାଲିବା ସମ୍ଭବ ହୁଏ। ନହେଲେ ଅନେକ ଥର ଚିନ୍ତା କରାଯାଏ, ମୁଁ ଦେଖିଛି ବି ଅନେକ କ୍ଷେତ୍ରରେ ଆଲୋଚନାର ଗୋଟେ ଚକ୍ରରେ ଗୋଟେ କଥା ଆଲୋଚନା କରିବାକୁ ଯେଉଁମାନେ ଗୋଟେ ପ୍ରସ୍ତୁତି ନେଇଥାନ୍ତି ଏଇଭଳି ଆଲୋଚନା କରିବେ, କିନ୍ତୁ ସେଥିରେ ଛିଡା ହେଇଗଲା ପରେ ସତ୍ସଙ୍ଗ ଜଗତରେ ଛିଡା ହେଇଗଲା ପରେ ସେଠି ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଆଲୋଚନାର ଦିଗ ବଦଳିଯାଏ। ଅର୍ଥାତ୍ ସେ ପ୍ରଭୁ ଯୋଉଟା ଚାହାନ୍ତି ତାଙ୍କର ଯେଉଁ କଥା ଗୁଡ଼ିକ ଆଜି ସେଇ ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ସେଇ ପରିସ୍ଥିତିରେ ଯେଉଁ କଥା ଗୁଡ଼ିକ ଯେତେବେଳେ ସମସ୍ତଙ୍କ ମନ ପାଇଁ ଜୀବନ ପାଇଁ ଆବଶ୍ୟକ ସେ ଦୟାକରି କହି ଦିଅନ୍ତି ବୋଲି କୁହାଯାଇପାରେ। ଏଇଟା ହିଁ ମୋର ଅନୁଭୂତି। ଆଉ ଯାହା ବି ହଉ ଆଜି ସେଇ କ୍ରମରେ ପୁଣି ଥରେ ସମସ୍ତଙ୍କର ସେଇ ଭୋଗଦାତା ମାନେ ଯେଉଁମାନେ ଭଜନ କୀର୍ତ୍ତନ କରିଛନ୍ତି ସୁନ୍ଦର ଭାବରେ ପ୍ରତିଟି ମନଟାକୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ଦିଗକୁ ନେଇଛନ୍ତି। ଏବଂ ଜାଣେ ନା ଯେଉଁ ସ୍ଥାନରେ ଆପଣ ପହଞ୍ଚି ଯାଇଛନ୍ତି, ଯେଉଁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ସ୍ତରରେ ପହଞ୍ଚି ଯାଇଛନ୍ତି, ମୋର ଆଲୋଚନା ଆପଣମାନଙ୍କୁ ଯେ ପୁଣି ସେଇ ଜାଗାରେ ଆପଣଙ୍କୁ ପହଞ୍ଚି ପାରିବ କି ନାହିଁ, ତୃପ୍ତି ଆନନ୍ଦ ଦେଇପାରିବ କି ନାହିଁ ଜାଣେ ନା। ଦୟାକରି ପ୍ରଭୁ ଯାହା କହିଦେବେ ତାହା ହିଁ କହିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବି। ଗୋଟେ ଦୁଇ ପଦ କଥା ସକାଳେ ସବୁ ଥିଲା, ଆଜି ଟିକେ ସୁଭାଷଙ୍କୁ କହୁଥିଲି ଆମେ ଗୋଟେ ମର୍ଣ୍ଣିଂ ବିନତି ପ୍ରାର୍ଥନା ଯେଉଁ ଆମର ସକାଳ ବିନତି ପ୍ରାର୍ଥନା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସାରି ଆସେ 8ଟା ପରେ ଟିକେ ଯାହା ନିତ୍ୟକର୍ମ ସାରି ବସିଛି, ମନେ ପଡେ ବିଷୟଟା ରଖିଲି କରିବା ହିଁ ପାଇବାର ଇଚ୍ଛା ନାହିଁ। ଅତି ସୁବିଧା ବିଷୟଟା ଠାକୁରଙ୍କର ବାରମ୍ବାର ଏ କଥା ଆଲୋଚନା ହେଇଛି ଏଇ ସତ୍ସଙ୍ଗ ପ୍ଲାଟଫର୍ମରେ ବିଭିନ୍ନ ମର୍ମରେ ବିଭିନ୍ନ ଯେଉଁମାନେ ବି
सब वक्त मान सुंदर भाव ठाकुर कथा आलोचना दादा मान आलोचना कर तार भीतर एक कथाटे रही करवा ही पाइबार जननी जिते प्रकार जहाँ किसी कथा रही ता भितर करवा ही पाइबार जननी अर्थात मनीष तले कर से सब गुड़ी को अनेक तत्व आलोचना करा जायछि, अनेक तथ्य उपस्थापना करा जायछि, अनेक सब ठाकुर बाणी गुड़िक आलोचना पर्यालोचना करा जायछि। सब जीवन और कथा गुड़िक सब गुड़िक जीवंत लगे, सब गुड़िक जीवनीय लगे, अति माने चिंता करा जाए सब गुड़िक जब वास्तव में मुझे पारती बोधे मो जीवन सार्थक हो उठता। ठाकुर बाणी गुड़िक जो आलोचना करा जाए दादा मैंने विभिन्न दिगर प्रसंग आलोचना करती और विभिन्न छय कथा गुड़िक आलोचना प्रश्न उत्तर कार्यक्रम ओडिशा सत्संग प्रश्न उत्तर कार्यक्रम एक नूतन दिगंत नूतन रूप नूतन ढांचारे प्रतिटी प्राण को स्पर्श कर पारिछि। काली गोटे नईगर सत्संग था से माँ कही पकाउले सत कथा बहुरत भाई जे आपन तो शुणे आलोचना जे प्रश्नोत्तर कार्यक्रम एते अंतर छुआ हो पारे अर्थात समस्त माने अनेक अज्ञता को दूर कर पारुछि अर्थात मन खोली समस्त मन प्रश्नटा को उपस्थापना करती एवं दादा माने अभिज्ञ दादा माने जमान अच्छा ठाकुर जीवन में उपभोग कर अनुभव कर ठाकुर को से कथा गुड़ी एत मार्मिक एत जीवंत माने कथा गुड़ी एत जीवंत मूर्त से सत सत हृदय स्पर्श कर जाए मुझे अनुभव कर से सब को लेकिन हठात विषयटा को काले सुभाषदा कहले 10:30 बेले सत्संग फेरी घरे मैंने लुगापटा पाल्टी ना कहले आप आलोचना कौन कह हठात चिंता कले यहाँ करद माने माने ये हूँ कथा ठाकुर गोटे बाणी अच्छे से मर्म से आलोचना आरंभ करी ठाकुर कहते तुम्हें कर्म को अवहेला करी तुम्हें कर्म को अवहेला करी खाली चिंतार पांडित्य नहीं जदि कृतकार्य श्रेष्ठत्व लाभ करने को चाह ऐश्वर्यर बा आधिपत्यर अधिकारी हेबा को चाह मूर्खतार निर्लज अवदान जे मूढ़ आलिंगन रे तुमको निकाश करी तोलिबो से किंतु कौनसी भूल नहीं। पथर कौड़ी 86 नंबर बाणी रे ठाकुर कहते तुम्हें कर्म को अवहेला करी ये जो करवा ही पाइबार जननी ठाकुर कहते तुम्हें कर्म को अवहेला करी खाली चिंतार पांडित्य नहीं जदि कृतकार्यतार श्रेष्ठत्व लाभ करने को चाह ऐश्वर्यर बा आधिपत्यर अधिकारी हेबा को चाह मूर्खतार निर्लज अवदान जे मूढ़ आलिंगन रे तुमको निकाश करी तोलिब से किंतु कौन सी भूल नहीं टिकिए भी भूल नहीं ठाकुर कथा आप्त वाक्य तेणु चिंता कर्म नहीं चिंता सत पथर पिछल नरक पथ तेणु अनेक चिंता आम सब ए पर्यंत शास्त्र पुराण जहाँ सब अच्छी खाली तत्व एवं तथ्यर कथा थिला एवं वास्तव कर्म रे वास्तव जीवन चर्चा फुटे तलिबार प्रयास बा से भली परामर्श खूब कम थिलानी कहले भूल हे अनेक कम थिला बा परोक्ष भाव थिला जहाँ को मनीष धरी रखी पारी नथिला। एबे ठाकुर आसे सेटा को जीवंत करी अति प्रतिटी जीवन भीतर जीवंत करी तोलिले एवं गोटे अनेक कथा तो ठाकुर कहा अच्छी ये गोटे कथा तुम्हें कर्म को अवहेला करी तुम्हें जत कथा जहाँ करना का ऐश्वर्य पाइबा चाहो संपद पाइबा चाहो सुख पाइबा चाहो शांति पाइबा चाहो एवं आनंदर पथरे चलवाई चाहो अमृतर पथरे चलवाई चाहो किंतु अमृतर पथरे चलवाई हेले जहाँ जहाँ दरकार पाथेय न नहीं मु चलवा जाऊँ पाथेय न नहीं जदि पथ मु चले ताले कौटी थकीजी कौटी झुटी पड़ी तो कौटी थका मारी बसीजी आ चलवा हम ना तेणु पाथेय कौन पाथेय नथिले पथ मु चलिबे केमिति पाथेय दे प्रभुंकर प्रदत्त जीवनर बाणी जीवनीय बाणी से कही देइचंदी से निर्देश देइचंदी से पथ देखई देइचंदी से ही जीवनर देशारी से ही जीवनर कांडारी एवं खाली पायखाना ठारू जीवनर प्रतिटी जीवन चर्चा भितर मोर पायखाना ठारू पार्लियामेंट पर्यंत शोइबा घर ठारू आरंभ करी माने जीवनर सकल प्रतिष्ठार उत्तुंग शिखर पहुंचवा पर्यंत कौ क्षेत्र में मत किपरि करी चलिबाको हेबो ठाकुर सब गुड़िक सब दिग दे मोर कृषि ठार आरंभ करे शिक्षा स्वास्थ्य जीवन चर्चा राजनीति हो समाज सेवा हो शिक्षा जगत हो चिकित्सा शास्त्र कौन जीवन कौन दिगटा को ठाकुर बाणी मान बात दे ना अर्थात से क्षेत्र में आमको केमी चलवा पड़ो तेणु आमको तुम्हें जेमन कर चलता चो आम चलती पारिना
आज सुंदर कीर्तन भजन करा प्रभाती विनती प्रार्थना अवसर में तुम्हें जमन कर चलाते आचार्य देव जो पूजन अभिनंदन जो अर्थात प्रभु आपण जमी मत चलैवा चाहती मुझे चली पारना यहीटा ही प्रभु मन में कष्ट दुख अर्थात मुझे चली पारना मोर सेमती प्रचेषा ना मोर सेमती प्रयास ना मोर सेमती मानसिकता ना प्रथमे मानसिकता दरकार मत प्रभु जमी कहते मत चलवा यही मानसिकता जो मो मन मध्य आंकी उठे चित्रित हो जाए से मोर वास्तव कर्म गुड़िक मोर वास्तव जीवन भीतर दे फुटी उठे तेणु फर्स्ट वार टेक्स प्लेस इन द माइंड देन इन द बैटल फील्ड तेणु युद्धटा प्रथमे आगे मन मध्य स्थान पाए तापर सेटा युद्ध क्षेत्र स्थान निए वास्तव वास्तवता रूप निए तेणु आम समस्त जदि केवल प्रतिज्ञा केवल गोटे गोटे नवा मुझे निजे तो नहीं पारि ना आपण मानक उपदेश देवे केमी तेणु गोटे इंग्राजी प्रभाव अच्छी एन आउंस ऑफ example is more effective than tons of advice. An ounce of example is more effective than a tons of advice. टन एडभाइस दबा अपेक्षा गोटे आउंस एग्जाम्पल अनेकटा प्रभावी हो उठे अनेकटा प्रतिक्रियाशील अनेकटा जीवन को स्पर्श करे ठाकुर कहते सही तुम्हें आगे निजे हो धर कर हुओ पाओ धरवा को पड़ा प्रभु को धरीचु आम एवं करने को हम यो करवा ही पाइबार जने ठाकुर द्वितीय पदक्षेप कहले आगे धर धरिले आम प्रभु को जीवन धारण कले मथारे बहन कर चलबार प्रतिज्ञा नहीं चलिले एवं तापरे द्वितीय पदक्षेप हो कर मु जो पथ देइछि मु जो जीवन पथ गुड़िक जीवन धर्म आ बंचवा बढ़िबार पथ मुझे देखी से पथरे तुमको चलवा पड़ो अर्थात करने को पड़ो तेना धरवाटा हम करवाटा जिते हम तापर तुम्हें वास्तव हो उठब अर्थात तुम्हें जहाँ चाहूच तुम चाहिए माफिक तुम्हें हो उठब आते हो उठब तुम्हें तुम प्राप्तिटा तुम हाथ मुठाए करवा ही पाइबार जननी तेणु मो प्राप्ति हाथ मुठा को आसब केमी मुझे तो धरीच हाँ ठाकुर को जो मैंने धरी ना से धरवा निहाती दरकार क्या ठाकुर कहले धरीचे आम जीवन जीवन दिशारी को आम धरीचे किंतु करना एपर्यंत अनेक बाणी आम जाचु अनेक ठाकुर जीवन कथा गुड़िक आम शिखिलु कते शिखिलु तो ही कते कि बोधरे कि फुटिलानी भाषार बलद साजिलु सीना मुठाए भी भात जुटिलानी मुझे शिखिली ठाकुर अनेक बाणी देले अनेक तत्व तथ्यर कथा मुझे शिखिली जानिली मुखस्थ करी कंठस्थ करी अनेकटा मो मगज भितर साहित्य रखिली हृदयस्थ कंठ सबकि हृदय भितर ग्रहण करनेली किंतु वास्तव जीवन चर्चा मुझे कली ना ताले पाइबाटा मोर हम ना जो छात्र जो शिष्य प्राणपणे गुरु का आदेश पालन करिछि से कदापि विफल मनरथ है ना तेणु शिष्यर कर्तव्य प्राणपणे गुरु का आदेश को कार्य परिणत करवा ही पाइबार जननी कार्य परिणत करवा जो छात्र प्राणपणे गुरु का आदेश कार्य परिणत करे कदापि विफल है ना तेणु आम ये प्रभु को जीवन धरीचे प्राणपणे माने तुम्हें जदि ठाकुर कहते तुम्हें जदि कौन कथा बारंबार कर विफल मनरथ हो क्षति ना तुम्हें छाड़ ना यही अम्लान चेष्टा ही तुमको मुक्ति आड़ को नहीं अम्लान चेष्टा माने अर्थात जो चेष्टाटा से मलिन नर्थात से कुंठा नथे आलस्य नर्थात से चेष्टा तुमको अर्थात अनवरत निरवच्छिन्न चेष्टा मु थकी जीवी ना चली न पड़ी थकी मुदिबे आगर आखि ये प्रसंग में कथा मन पड़े से दिन पूज्यपाद दादा कथा मन पड़े ठाकुर कहते पूज्यपाद दादा से कहते जिते प्रकार बाधा विपत्ति आउ निज भितर कन्फ्लिक्ट बा द्वंद्व थाउ ना कहीं सब अतिक्रम कर आदेश पालन कर चलुचे आदेश आम लोक संग्रह व्रती अच्छे ये भाव आम समाज को उन्नयन पथरे नहीं जिबा यही पथरे संपूर्ण आस्था विश्वास रहिबा दरकार मु विश्वास करे यहीटा ही पथ प्रिय परम ही परम आश्रा मु विश्वास करे धरी निर्देशित पथरे चली से जेपरी चलांती सही परी चलवा मध्य दे सिद्धिलाभ हुए पूज्यपाद दादा सदन कहते कथाटी कथा प्रसंग में से जेपरी चलांती सही परी चलवा मध्य दे सिद्धिलाभ हुए से मत जमी चलवाई चलांती
ଏବଂ ଚାଲିବା ପାଇଁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛନ୍ତି। ମୁଁ ଯଦି ସେଇଭଳି ଚାଲେ ତାହେଲେ ସିଦ୍ଧି ଲାଭ ନିଶ୍ଚୟ ମଣିଷ ହୁଏ, ପାଇବାଟା ସେତେବେଳେ ହେଇ ଉଠେ। ଚାଲିବାର ପଥରେ ଅନେକ ବାଧା, ଦାଦା କହୁଛନ୍ତି ଚାଲିବାର ପଥରେ ଅନେକ ବାଧା, କାମିନୀ, କାଞ୍ଚନ, ହୀନମନ୍ୟତା, ଦୀର୍ଘସୂତ୍ରିତା ଇତ୍ୟାଦି। ଆଜି କରିବାର କଥା କାଲି କରିବି, କାଲି ନ କରି ପରଦିନ କରିବି କହି ପକାଇ ରଖିବି। କୌଣସି ଇଷ୍ଟକର୍ମ ପକାଇ ରଖିବାର ନାହିଁ। ଥରେ ପକାଇ ରଖିବାର ଅଭ୍ୟାସ ହେଇଗଲେ ପଛରେ ପଡିଯିବାକୁ ହେବ। ବୁଦ୍ଧିମାନ ସେଇ ଯେ ଆଜିର କାମ କରିବାକୁ କାଲିକୁ ପକାଇ ରଖେ ନା, ଆଜି ହିଁ କରି ପକାଏ। ମାନେ କେତେ ସୁନ୍ଦର କଥା ଦାଦା କଥା ପ୍ରସଙ୍ଗରେ କହୁଥିଲେ, ଅର୍ଥାତ୍ ଠାକୁରଙ୍କ କଥା। ଆଜି ଯାହା ଆଜି କରିବା କଥା ଏବେ କରିବି, କାଲି ଯାହା କରିବାର ମାନସିକତା ନେଇଛି ତାକୁ ଆଜି କରିବି। ଅର୍ଥାତ୍ ଶୁଭ ଚିନ୍ତା, ଯୋଉ ସସ୍ତନୀରେ ଆମେ ଗୋଟେ କଥା ଅଛି ଯେ ଶୁଭ ଚିନ୍ତା ବା ମଙ୍ଗଳ ଚିନ୍ତା ଗୁଡିକ ତତ୍କ୍ଷଣାତ୍ ବାସ୍ତବରେ ରୂପ ଦେବା। ଅର୍ଥାତ୍ ଯେତେବେଳେ ଯାହା ଆମ ମନରେ ଗୋଟେ ଶୁଭ ଚିନ୍ତା ଆସିଗଲା ତାକୁ କାର୍ଯ୍ୟରେ ପରିଣତ କରିବା, କରିଲେ ପାଇବାଟା ଆମ ହାତ ମୁଠକୁ ଆସିବ। କରିବା ହିଁ ପାଇବାର ଜନନୀ। ଡୁଇଂ ଇଜ ଦ ମଦର ଅଫ ଗେଟିଂ। ଠାକୁରଙ୍କ ବାଣୀ ସତ୍ୟାନୁଷ୍ଠାନ। ତେଣୁ ଆମେ ପ୍ରତି ପ୍ରତ୍ୟେକ ସେଇ ଦିଗରେ ଯାହା ସବୁ କଥା, ଅନେକ କଥା ଶିକ୍ଷା ଏଇ ଓଡିଶା ସତ୍ସଙ୍ଗ କାହିଁକି ବିଭିନ୍ନ ଅଫଲାଇନ ଅନଲାଇନ ସତ୍ସଙ୍ଗରେ ଆମେ ଆଶ୍ରମ ଯାଉଛେ, ସବୁଆଡୁ ବିଭିନ୍ନ କଥା ଆମେ ଶିଖିଲୁଣି ଅନେକ କଥା, କିନ୍ତୁ ଆମ ବୋଧରେ କେତେଟା ଫୁଟିଛି ବା ବାସ୍ତବ କର୍ମରେ ଆମର କେତେଟା ଫୁଟି ତୋଳିଛି, ଆମେ ତୋଳିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିଛେ। ସେଇଟାକୁ ହିଁ ଆମକୁ ଦେଖିବାକୁ ପଡିବ, ତୋଳି ନେବାକୁ ପଡିବ। ଆତ୍ମସମୀକ୍ଷାର ସମୟ ଆସିଛି। ମୁଁ କେତେଟା କରିଛି, ଖାଲି କରିଛି କେତେଟା। ଆଉ ପାଇବାର ଆଶା ଆମର ଶେଷ ଆମର ଦରକାର ନାହିଁ। ଫଳରେ ଆଶା ନାହିଁ, କରିବାର କେବଳ ଆମର କର୍ତ୍ତବ୍ୟର ଅଧିକାର ଆମର ଅଛି। ଫଳରେ ଆଶା ଆମର ନାହିଁ। କଣ ହବ କଣ ନହବ, କଣ ପାଇବି କଣ ନ ପାଇବି, ମୁଁ କଣ ହେବି ବା ନ ହେବି, ସେସବୁର ହିସାବ ନିକାଶ ନାହିଁ। କେବଳ କରିଯିବାର କଥା ରହିଛି। ତେଣୁ ଆମେ ଯେତେଟା କରିବା ସେତେଟା ହିଁ ପାଇବା। ଥରେ ମନେ ପଡେ ସେଦିନ ଶରଦା ଅନ୍ତତଃ ବସିଛନ୍ତି, ସେ ତ ବାଗ୍ମୀ ପ୍ରବର ଥିଲେ, ପଣ୍ଡିତ ବି ଥିଲେ। ଦିନେ ଠାକୁରଙ୍କୁ ସେ ପଚାରୁଛନ୍ତି, ଠାକୁର ଆପଣ ମଣିଷର କଲ୍ୟାଣ ପାଇଁ ନରଦେହ ଧାରଣ କରି ଆସିଛନ୍ତି, ଆମ ମାନଙ୍କର କଲ୍ୟାଣ ପାଇଁ ଯାହା ଯାହା କରିବାର ନିର୍ଦ୍ଦେଶ ବି ଦେଇଛନ୍ତି। ଧରାଯାଉ ଆମେ ସମସ୍ତେ ସେହିପରି କରି ପକାଇଲୁ, ସେହିପରି ହେବାକୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଉଛନ୍ତି, ସେହିପରି ହୋଇ ଉଠିଲୁ, ତାପରେ ତ ଆପଣଙ୍କୁ ଆଉ ଆସିବାକୁ ହେବନି। ଶରଦା ପ୍ରଶ୍ନ କରୁଛନ୍ତି, ମନେକର ଆପଣ ଯେତିକି କହିଛନ୍ତି ସବୁଗୁଡ଼ିକ ଆମେ କରି ପକେଇଲେ, ଆପଣ ଯେମିତି ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଛନ୍ତି ହବା ପାଇଁ ସେମିତି ଆମେ ହେଇଗଲେ, ତାହା ତ ଆପଣଙ୍କୁ ଆସିବାକୁ ପଡିବନି। ଠାକୁର ଉତ୍ତର ଦଉଛନ୍ତି, ହେବାର କଣ ଶେଷ ଅଛି? କରିବାର ବି ଶେଷ ନାହିଁ, ହେବାର ବି ଶେଷ ନାହିଁ। ଯେତେ ଆଗେଇବେ ଦେଖିବେ ଆହୁରି ବି ବହୁ ପଥ ପଡିଛି। ଚାଲିବି ନ ପଡିବି ଥକି ମୁଦିବା ଆଗରୁ ଆଖି, ଆଗରେ ପଡିଛି ପଥ ବହୁ ଦୂର ଆହୁରି କେତେ ଯେ ବାକି। ଠାକୁର ଏଇଭଳି କହିଥିଲେ ଯେ କରିବାର ଶେଷ ନାହିଁ ଏବଂ ଚାଲିବାର ମଧ୍ୟ ଶେଷ ନାହିଁ। ଆମକୁ ଚାଲିବାକୁ ପଡିବ ଶେଷ ମୁହୂର୍ତ୍ତ ଜୀବନର ଶେଷ ମୁହୂର୍ତ୍ତ ଅନନ୍ତ ଅମୃତ ପଥ, ଅନନ୍ତ ଗତି ଆଚାର୍ଯ୍ୟ କର୍ଣ୍ଣଧାର। ଆମ ଏଇ ଯୋଉ ଅମୃତ ପଥରେ ଆମେ ଚାଲିଛେ, ଗତି ଆମର ଅନନ୍ତ, ଆଉ ଆଚାର୍ଯ୍ୟ ହଉଛନ୍ତି କର୍ଣ୍ଣଧାର। ଦୟାକରି ପରମ ପିତା ଆମ ଆଗରେ ଯୋଉ ଛାଡି ଦେଇ ଯାଇଛନ୍ତି, ଆଉ ସତ୍ସଙ୍ଗ ବିଶ୍ୱ ଜଗତର ସତ୍ସଙ୍ଗଟି ଆଉ ଆଶ୍ରୟହୀନ ଭରସାହୀନ ନୁହେଁ, ଆଚାର୍ଯ୍ୟ ପରମ୍ପରା ରଖି ଦେଇଛନ୍ତି। ସେ ମଣିଷ ଯେତେବେଳେ ପଥ ହରା ହେଇଯାଏ, ଦିଗ ହରା ହେଇଯାଏ, ଆଜି ସେ ଛୁଟି ଯାଉଛି ଆଚାର୍ଯ୍ୟଙ୍କ ନିକଟକୁ, ବସି ଯାଉଛି ତାଙ୍କ ନିକଟରେ, ଆଣ୍ଠୁ ମାଡି ବସି ପଡୁଛି, ପ୍ରାଣର ଆକୁଳ ଆବେଦନ ନେଇ ତାଙ୍କ ନିକଟରେ ଆବେଦନ କରି ପକାଉଛି, କେଇଟି କଣ ଭୁଲ ହେଇଗଲା ଜୀବନରେ, ମୁଁ ପଥ ପାଉନାହିଁ, କୋଉ ଦିଗରେ ଚାଲିବାକୁ ହେବ, ଏଇଭଳି ସମସ୍ୟାରେ ପଡିଯାଇଛି। କେତେ କଣ ଦୁଃଖ କଥା, କେତେ ତାର ଆଶା ଭରସାର କଥା ନେଇ ସେ ଯାଉଛି। ଏଇ ବା ଆମର କୀର୍ତ୍ତନ ଭଜନଟେ କରୁଥିଲେ, କହିବାର କଥା କହିପାରିଲିନି, ଯାହା ମନେ ପଡୁନି, କହିବାକୁ ଯାହା ଆସିଥିଲି ପ୍ରଭୁ କହିପାରିଲି, ତୁମ ସେଇ ଆଖିକୁ ଦେଖି, ତୁମ ସେଇ ମାନେ ତୁମକୁ ଦେଖି ବିଭୋର ପ୍ରାଣରେ ମୁଁ ଚାହିଁ ରହିଥିଲି ତୁମରି ନୟନକୁ। ମାନେ କେତେ ଭାବର କବିତା, ଇଏ କେତେ ମାନେ ଭାବ ଗଦଗଦ ହେଇ ଉଠିଲା ପରେ ମଣିଷ ଭାଷାରେ ମାନେ ତା ପ୍ରକାଶ ପାଇଛି। ସେଇ କବି ସେଇ ଦାଦା ତ ଲେଖିଛନ୍ତି ସୁନ୍ଦର କଥା, ଯେ ସେ କହିପାରେ ନା, ଅନେକ ଅବ୍ୟକ୍ତ, ଅନେକ ଭାଷା, ଅନେକ ଚିନ୍ତା ଭାବଟା ଆସେ, ତାକୁ ବ୍ୟକ୍ତ କରି ହୁଏ ନା। ତେଣୁ ବେଳେ ବେଳେ ଟିକେ ଏକଡ଼ ସେକଡ଼ ଲେଖିପାଏ। ତେଣୁ କବିତାଟେ ଲେଖୁଥିଲି ଯେତେବେଳେ ମନେ ପଡୁଥିଲା ଯେ କବି ହେବା ପାଇଁ ବାସନା ନାହିଁ, କବିତା ଲେଖେ ମୁଁ କବିତା ଲେଖେ, କବିତା ପ୍ରାଣର ଆବେଗ ମୋର ଅନ୍ତରେ ତାର ମୂରତି ଦେଖେ। ଏଇ ଲେଖୁଥିଲେ ସେଦିନ କବିତାରେ ମନକୁ ଆସିଗଲା, କବିତା ଏଇ ଗୋଟେ ପଦଟା ଲେଖିଦେଲି, ମାନେ କବି ହେବା ପାଇଁ ବାସନା ନାହିଁ, କବିତା ଲେଖେ ମୁଁ କବିତା ଲେଖେ,
कविता प्राणर आवेग मोर अंतरे तार मूर्ति देखे प्राणर आवेगटा ही मोर कवितार सृष्टि मोर कवितार रूप निए तेणु से केते कविता केते भजन कीर्तन से भावर आवेश तो कविता लेखा जाए ना भाषार प्रकाश पाए भावना को मोर भाषा खंजिली जन्म नेला मो कविता जेते दांडरे चलेला लोके कहिले मो पिता भावना को मोर भाषा जोड़िली जन्म नेला मो कविता जेबे दांडरे चलिला लोके कहिले मो पिता अर्थात मोर भावना जतले भाषा रे प्रकाश पाइला मो कवितार सृष्टि नेला आ मो कविता जतले दांडरे चलिला लोकलोचन को आसीगला सेतले लोके कहिले मो पिता अर्थात अपारे काव्य संसार कवि प्रजापति तेणु कविता ही गोटे स्रष्टा जहाँ भी ए भावर कविता तो भक्त लेखे ना तेणु से आज भावर कविता से लिखिं दादा जन कहवाक आसे कही पारे जहाँ थिला कहवाक अंतर आवेगता तेणु आउ कहवा भी दरकार ना निकट में पशिगले सबू से बुझी पारती से अंतरे जमन करती से अंतरे गमन करती से ही तो अंतर्जामी तेणु आम केवल सी आम अंतर कथा बुझी तेणु जीवन कथा से कहीदे के केवल खाली करार अच्छी केवल आमको करार बेल आसी आम केवल कर आउ प्रश्न विहीन भाव में प्रश्न आमर अस्त जाऊ युक्ति अपसरी समस्त तुमरी कार्य करी दयाल मरण स्तब्ध करी तेणु आम मरण स्तब्ध करी केवल तांकरी कार्य करी तेणु पाइबा निश्चय मन हम पाइबार आशा आमर दरकार ना पाइबार चिंता चेता आम भितर मोटे ही रहा दरकार ना केवल से जहाँ जीवन प्रति पदक्षेप से मत जमी चलवा आम चेष्टा करवा केवल से करने ठाकुर कहते जो मैंने माने टिके टिके तुम जदि कर चल ए जगत रे एमिति कौन से शक्ति ना तुमको विपद मुह को ठेली नहीं जीव आदि न कर मुझे जहाँ कहली जदि न कर अल्प हो बहुत हो ताकू जदि वास्तव रूप न दियो जीवन परिचर्चा न कर ताहले अदूर भविष्य में एमिति विपद आसुचु तुम्हें ताहा हाथर निष्कृति पाइब कि ना संदेह तेणु एमिति विपद आग को आसी जाइए तो गोटे कोरोना महामारी आहरी एमिति कौन के विपद न आसीचु आम जदि ठाकुर कही सदाचार कथा ठाकुर कही जीवन धर्म कथा ठाकुर कही जे दीक्षार कथा थालकुड़ी सेवन कथा शोभासन कथा ये सब गुड़िक जदि आम वास्तव में परिपालन नक ताहले किंतु आमर जो ठाकुर देइचंदी जो पाइबार पथटा आम परिष्कार हम ना से ठाकुर कथा माध्यम कर्मी मान उद्देश्य से कहते दीक्षा दिए नाम ध्यान कथा कहे अथ से निजे ठीक भाव करे ना शोभासन कर कथा अच्छी मु कहे करे ना थालकुड़ी पत्र खाइबार कथा अच्छी अथ निजे खाए ना निजे न करिले परिवार अधिकार आसो के तेणु कर्मी मान उद्देश्य ठाकुर ये कथा से न कही अर्थात आम दीक्षा समय दादा मैंने अनेक कथा सब ठाकुर कथा कहते यहाँ सेटा किंतु से निजे ही बेले बेले देखा जाए क्षमा करेंगे जे से कहार धृष्टता मात्र ठाकुर कथा एमती कथाटी ठाकुर कथा बोली कहीदे तेणु जे आम समस्ते बेले बेले ये अभाव रही जाए क्या आम तो डीपी वार्क कर जाऊे आम देखीचु से कही पकाती से तो खाली आसिले लेखि नहीं गले दस्खत करदे गले कौन आउ कहले आम भी जानी पार्लुनि ठाकुर कथा आउ केवल आमर देखा ही ना से दादा आम छाड़देलु जे छाड़देलु से पुणी केमी ठाई गुरु शिष्य भेट ना ठाकुर मोर गोटे कथा कौन थी शुणी मुझे ठीक मन रखी पारुनी से पुणी केमंत ठाई गुरु शिष्य भेट ना अर्थात आम ठाकुर कथा कहीकि आसलु दीक्षा देके आसलु आम पाखक आर गलुनि सहित जोगाजोग रखिलु ना सहित आम जीवन चर्चा सहित आम संश्लिष्ट हेलु ना पाखक दुख सुख साथी हेलु ना भाव दिया भाव दिया आम कलु ना से छाड़ी रहीगले आज जो कि सब दूरे रही आज आमको डीपी वार्कर आह्वान से आचार्य देवे देदेले तेणु से अंत से तो करना अंत आज भी समय अच्छी आमको करने को पड़ो से जो डीपी वार्कर कथा आचार्य कहते दीक्षा पत्र कथा कहते जहाँ आम शपथ नहीं जहाँ आम करूँ आज ठारू आजीवन ये जो कथा रही जे मु तुमको प्रतिष्ठा करी मो जीवन यज्ञ हो आओ आपद विपद मोर गुरु भर्ता मान जो कथा आप जानी तेणु से पाखक मुझी तेणु पड़ोशी तर नष्ट जीव भावुच तो ही रंची जा छुटी जा से तर जीवन पुंजी यही मर्मर टे शब्द एकड़ सकड़ हो जाए ठाकुर माणीटा अच्छी जंत आमको से निकट को छुटवा आज कर समय आसी जो सकाल विनती प्रार्थना ठार आरंभ कर डीपीआर कथा अच्छी सब केवल कर कथा आचार्य निर्देश अच्छी केवल करवा ही पाइबार जननी तेणु आमको से जो प्रभुंर
मुखरे हस फुटेबा हेले आमको से वास्तव कर्म आमको अग्रसर होगा पड़ो आमको चलवाक पड़ो प्रति घर को छुटी जावाक पड़ो जिते जो निर्देश आसूची द्वंद्व बाधा विघ्न दली दक्ष कुशल तड़ित रागे गुरु का निर्देश पालन जाए सहीटा ही तो सिद्धि जागे आमको आज वर्षा टिके है विनती प्रार्थना बाहर सकाल विनती प्रार्थना टिके वर्षा मंद मंद वृष्टि टिके टिके पकईदेला तेणु मन पड़गला कविताटे वर्षाटे माने बरसाती घोड़ी इे विनती प्रार्थना समय हो जाऊँगी पूर्णचंद्र पाणीकर से भजन टे मन पड़गला कौन पुष्पर सुरभिरे जानिली तुमको सकाळ काकळीर छंदे इंद्र धनुरे विभाषित तुम्हें झिरी झिरी बरसार गंधे झिरी झिरी बरसार गंधे यही वर्षा जो पकईदेला मुझे वर्षा भीतर तो मो प्रभुंर से माने स्वादटा को पाई पारुछि झिरी झिरी माने पुष्पर सुरभिरे जानिले तुमको से झरसार यही वर्षा भीतर तो ठाकुर अच्छा प्रकृति ता भली कार्य कर चली तेणु यही वर्षार झिरी झिरी वर्षार गंध भितर मत भी छुटी जावाक पड़ो कारण विनती प्रार्थना समय हो गलानी मत जाके पहुँचवाक पड़ो तेणु आउ मु रहीगले अटकी गला केमी हम रुकी जावाक पड़ो ना अटकी जावाक पड़ो ना मत आगे नहीं गला से पुनदांकर से भक्ति संगीत जे वर्षार झिरी इंद्र धनुरे विभाषित तुम्हें झिरी झिरी वर्षार गंधे पुष्पर सुरभिरे जानिली तुमको सकाळ काकळीर छंदे इंद्र धनुरे विभाषित तुम्हें झिरी झिरी बरसार गंधे झिरी झिरी बरसार गंधे तेणु से झिरी झिरी बरसा आसो केतବେଳେ शीत आसो खरा आसो निदाघर दाउदन आसो ता भितर आमको किंतु रुकी जावाक पड़ो ना आमको अटकी जावाक पड़ो ना आमर पथ अनंत पथ अमृत गति आचार्य कर्णधार तेणु आमको झंझा बेगे अग्निरागे छुटी जावाक पड़ो आज आचार्य अच्छा ना आचार्य कर्णधार आचार्य अच्छा से आम पथ देखे दे आम भय कौन आम आगे सी अच्छा आम सब दिगरे प्रभु ही अच्छा सी चली आमको केवल अनुसरण अनुसरण करार अच्छी ठाकुर कहले अनुसरण कर अनुसरण कर अनुसरण कर अर्थात जहाँ से पथरे चलने पड़ो से भाई कार्य करने पड़ो ताहले जाए जीवनटा जीवन हो उठिबो एवं प्राप्ति से तले आम हाथ मुठा आसो तेणु आमको केवल कर अच्छी तेणु आम समस्ते से दिगरे प्रति हवा आम दबाक हेले आम जो पाइबा चाहूचे से दबाक हुए करने को जमी हम देवाक भी सेमती हम आम जो अन्न को नदे आम पाइबा केमती दे नी ठाकुर से दिन कहते से भिकारी मान निकट भिक्षा मागुंट अनेक कथा सड़क जावानी आप जानते से प्रसंग आलोचना होती ठाकुर प्रश्न कराई आप दयाब से निकट गले आमको भारी कष्ट लगे से जाए ठाकुर कहते अरे मुझे सेना की जाई नी मुझे तो जीवन सारा दे ना आज से भिकारी हो जाती तेणु दे ना पाई पार ना आज दांडे भिकारी होती भिकारी वेश निजक सजे बसी तेणु निकट को मागे आनिली अर्थात से मत टे जदि दे था जी जतटा देला तार सेतिकटा पुंजी बढ़ीगला माने बैंक बालांस सेतिकटा बढ़ीगला आगामी जन्म तेणु आम क्यों जन्म ये जो कर कथा प्रश्न आसपे अनेक कथा जे अनेक लोक करती तो पाती यही जन्म से ठीक पथर करती अनेक नक भी पाई चली यहीटा किंतु बुझा पड़ो से हुए तो जे छु मंत्र किसी आ भितर ना अच्छी आ भितर पूर्व जन्म से संचित कर्मफल भी ए जन्म पाँच करी नकरी पाइबार कौन से सूचना कौन से उदाहरण क्या भी देखा जाए ना हुए तो ए जन्म आम करूँ ए जन्म करुचु ए जन्म पाई न पारू आगामी जन्म संचित होकर रहा से फल आम पाइबा जो मैंने करना आप भावुं पाई जाऊँच से पूर्व जन्म संचित कर्म फल थिला बोली तार फल भी ए जन्म पाँच तेणु नकरी पाइबार बाट ही ना तेणु संचित कर्म फल हो बा ए जन्म आम जो कर्म कर चलीचे से कर्मर फल हो आम निश्चय दिने पाइबा आम पाखक आसब आम प्राप्ति तेणु ठाकुर बाणी कदापि व्यर्थ हम ना ये करवा ही पाइबार जननी आमको केवल सब दिग दे सब क्षेत्र केवल कर्म आगस्वर होगा पड़ो कर्म आमर कर्म अधिकार रहू तेणु यही जो कथा ठाकुर कहते जे तुम्हें जो कहुई कर्म चिंता कर्म ना चिंता सत पथ पेछल पिछ नरक पथ तेणु आम केवल चिंता अनेक चिंता करवा तेणु प्रथम भाविबा सत् चिंता भी आसो आम मथा को एवं मंगल चिंता आसो एवं से मंगल चिंता को आम सब क्षेत्र में वास्तव में रूप दबा से दिगरे आम प्रयास रहा तथा ठाकुर कहते गोटे कथार नेबा जो देवार
ଭାବ ସୃଷ୍ଟି କରେ ନା। ନେବାଟା ଯେଉଁଠାରେ ଦେବାର ଉଦ୍ବୋଧନ ସୃଷ୍ଟି କରେ ନା, ଦାନ ଯେଉଁଠାରେ ପ୍ରତିଗ୍ରହକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରି ତଳେ ନା, ସେବା ଯେଉଁଠାରେ ସମ୍ବର୍ଦ୍ଧନା ଭିଦିତ ହୁଏ ନା, ଯାଜନ ଯେଉଁଠାରେ ଇଷ୍ଟ ପ୍ରାଣ କରି ନ ତଳେ, ପ୍ରୟୋଜନ ପୂରଣ ଯେଉଁଠାରେ ପ୍ରୟୋଜନ କ୍ଲିଷ୍ଟର ଅଭାବ ମୋଚନରେ ଦକ୍ଷ ଆଗ୍ରହ ଅନୁକମ୍ପି ନ ହୁଏ, ସମସ୍ତ ହିଁ ଯେ କ୍ଳୈବ ବ୍ୟର୍ଥତାରେ ବିଧ୍ୱସ୍ତ, ତାହା ବି କଣ କହି ବୁଝାଇବାକୁ ହେବ? ସେଇ ପଥର କଡରେ ଠାକୁର ଶହେ ବାଣୀରେ କହୁଛନ୍ତି, এই ଯୋଉ ଦେବା ଆମେ ନେଇତେ ସବୁବେଳେ নিতে লেলিহান, সব দিয়ে তুই ধরলি গরু করলি গরু পেতে পরিত্রাণ, ନେବା ବେଳେ ଦେବା ବେଳେ 9 ଘଣ୍ଟା ନିତେ ଲେଲିହାନ। ଅର୍ଥାତ ଆମେ ସମସ୍ତେ ଖାଲି ପାଇବାରେ ବ୍ୟର୍ଥ, ନବାରେ ବ୍ୟର୍ଥ, କିନ୍ତୁ ଦବା ନାହିଁ, କରିବା ନାହିଁ। ଠାକୁର ସେଇଥିପାଇଁ କହିଲେ, ନେବା ଯେଉଁଠାରେ ଦେବାର ଉଦ୍ବୋଧନ ସୃଷ୍ଟି କରେ ନା, ମୁଁ ଖାଲି ନେବି କିନ୍ତୁ ମୋ ଭିତରେ ଅନ୍ୟକୁ ଦବାର ଉଦ୍ବୋଧନ ସୃଷ୍ଟି କରେ ନା, ଦାନ ଯେଉଁଠାରେ ପ୍ରତିଗ୍ରହକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରି ତଳେ ନା, ମୁଁ ଦାନଟା ପାଇଲି କିନ୍ତୁ ମୁଁ ପ୍ରତିଗ୍ରହ ଅର୍ଥାତ ମୁଁ ପ୍ରତିଦାନ କିଛି ଦେବି ନାହିଁ, সেই ପ୍ରତିଦାନର ଭାବଟା ମୋ ଭିତରେ ଆସେ ନା, ସେବା ଯେଉଁଠାରେ ସମ୍ବର୍ଦ୍ଧନା ଦୀପ୍ତ ହୁଏ ନା, ମୁଁ ସେବାଟା ଅନ୍ୟ ନିକଟରୁ ପାଇଲି କିନ୍ତୁ ଅନ୍ୟକୁ ସମ୍ବର୍ଦ୍ଧନା କରିବି, ଏଭଳି ଭାବନା ମୋ ଭିତରେ ଆସେ ନା, ଯାଜନ ଯେଉଁଠାରେ ଇଷ୍ଟ ପ୍ରାଣ କରି ନ ତଳେ, ମୋର ଯାଜନଟା ଯଦି ପ୍ରତିଟି ପ୍ରାଣକୁ ଇଷ୍ଟଙ୍କ ଦିଗରେ ତଳି ଧରି ନ ପାରିଲା, ଇଷ୍ଟ ପ୍ରାଣ କରି ନ ତରିଲା, ମୋର କଥା ଯଦି ପ୍ରତିଟି ପ୍ରାଣକୁ ଛୁଇଁ ନ ପାରିଲା, ମୋର ପ୍ରଭୁଙ୍କର କଥା ଯଦି ସେଇଟା ନ ହେଲା, ସେଟା ଯଦି ମୋ ନିଜସ୍ୱ କଥା କିଛି ହେଲା, ତାହେଲେ ସେଇଟା କିନ୍ତୁ ଇଷ୍ଟ ପ୍ରାଣ କରି ତଳିବନି ସମସ୍ତଙ୍କୁ। ତେଣୁ ଯାଜନ ଯେଉଁଠାରେ ମୋର ଏମିତି କଥା ମୋ ମୁଖ ଦେଇ ବାହାରିବ, ମୁଁ ଏମିତି କଥା ତଳି ଧରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବି, ସେଇ କଥାରେ ସମସ୍ତଙ୍କ ପ୍ରାଣରେ ସେ ପ୍ରଭୁଙ୍କର ଭାବ କିଛିଟା ଫୁଟି ଉଠିବ ନିଶ୍ଚୟ। এইଭଳି ଇଷ୍ଟ ପ୍ରାଣ କରି ତଳିବ ପ୍ରତିଟି ଜୀବନକୁ, ସେବେ ସେଇଟା ଯାଜନ ହିଁ ଖାଣ୍ଟି ଯାଜନ ହବ। ଆଉ ପ୍ରୟୋଜନ ପୂରଣ ଯେଉଁଠାରେ ପ୍ରୟୋଜନ କ୍ଲିଷ୍ଟର ଅଭାବ ମୋଚନରେ ଦକ୍ଷ ଆଗ୍ରହାନୁକମ୍ପି ନ ହୁଏ, ମୋର ପ୍ରୟୋଜନ ପୂରଣ ଜଣେ କରୁଛି କିନ୍ତୁ ତାର ଅଭାବ ମୋଚନ ମୁଁ କରିବା ପାଇଁ ମୋ ଭିତରେ ଆଗ୍ରହ ସୃଷ୍ଟି ହବ ନାହିଁ, ତାହେଲେ କିନ୍ତୁ ସେଇଟା ବି କିନ୍ତୁ ଠିକ ହେଲା ନାହିଁ। ମୋ ପ୍ରୟୋଜନ ଯିଏ ପୂରଣ କଲା, ମୁଁ ତାର ଅନ୍ୟର ପ୍ରୟୋଜନ ପୂରଣରେ ମୁଁ ଯେତେବେଳେ ଦକ୍ଷ ଅନୁକମ୍ପି ନ ହୁଏ, ତାହେଲେ ଏ ସବୁ ହବ କଣ ନା କ୍ଳୈବ ବ୍ୟର୍ଥତାରେ ବିଧ୍ୱସ୍ତ, ତାହା ବି କଣ କହି ବୁଝାଇବାକୁ ହେବ? ତେଣୁ ଏ ସବୁ କ୍ଳୀବ ବ୍ୟର୍ଥତା ଆମ ଭିତରେ କ୍ଳୀବ ହଠାତ୍ ଆମେ ନପୁଂସକ ହେଇଯିବା, ଆମର କର୍ମ କିଛିଟା ଆମ ଭିତରେ ସେଇ ଦୈବୀ ବା ସେଇ ପୁରୁଷାକାର ବା ଦୈବିକ କିଛିଟା ବି ଆମ ଭିତରେ ସୃଷ୍ଟି ହବ ନାହିଁ, ଜାଗି ଉଠିବ ନାହିଁ। ତେଣୁ ଆସନ୍ତୁ ଆମେ ଦବା ଏବଂ ପାଇବା ପାଇଁ ହେଲେ ଆମକୁ ସବୁବେଳେ ଅନ୍ୟକୁ କରିବାକୁ ପଡିବ ଏବଂ ସେଇ ପଥରେ ଆମେ ପଥିକ ହେବା। ଠାକୁର ଯୋଉ ପଥ ଦେଖେଇଛନ୍ତି ସେଇ ପଥରେ ଚାଲିବା। ତେଣୁ ଯାହା କିଛି ପାଇଲେ ହଠାତ୍ ବିଷୟଟାକୁ ଆଉ ବହୁ ଦିଗରେ ଆଲୋଚନା କରାଯାଇ ପାରିଥାନ୍ତା, କିନ୍ତୁ ଆଉ ଆମ ଦାଦା ଅଛନ୍ତି, ଆମେ ସମସ୍ତେ କେବଳ ଯେତେ ଯାହା କହିଲେ ସେ ଗୋଟିଏ କଥା, କେବଳ ଆମେ କେବଳ କରିବାର ଯୁଗ ଆସିଛେ, କଳି ଯୁଗ ହଉଛି କୃତ ଯୁଗ, କେବଳ କରିବାର ଯୁଗ। ଆମେ କରିଲେ ହିଁ ଆମର ଜୀବନ ସାର୍ଥକ ହବ। କରିବା କ୍ଷେତ୍ର ଦେଇ ଶୁଣିଲେ, ପଢିଲେ, ଜାଣିଲେ, ଯେତେ ଯାହା ହଉନା କାହିଁକି, ସେ ସବୁ ଗୁଡିକ ଏକ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ଦିଗରେ ଆମକୁ ତୋଳି ଧରି ପାରିବ ନାହିଁ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମ ବାସ୍ତବ ଜୀବନରେ ଆମେ ତାକୁ ଫୁଟେଇ ତୋଳି ପାରି ନାହୁଁ। ଠାକୁର କହିଲେ, ଧର୍ମ ଯଦି ନ ଫୁଟିଲା ତ ଜୀବନର ପ୍ରତିଟି କର୍ମେ ବାତିଲ କାରେ ରଖିଲେ ତାର କି ହେବ ତୋର ତେମନି ଧର୍ମେ। ଧର୍ମର ତତ୍ଵଟା ଆମେ ଜାଣିଲେ, ଶିଖିଲେ, ବୁଝିଲେ, ସବୁ କିଛି କଲେ, କିନ୍ତୁ କଲେ ନାହିଁ, ମୋ ବାସ୍ତବ କର୍ମରେ ମୁଁ ତାକୁ ଫୁଟେଇ ତୋଳି ପାରିଲେ ନାହିଁ, ମୋର ଆଚରଣ ପରିଶୁଦ୍ଧ ହେଲା ନାହିଁ, ମୋର ଜୀବନ ଚର୍ଯ୍ୟାଟା ପରିମାର୍ଜିତ ହେଲା ନାହିଁ, ପରିଶୋଧିତ ହେଲା ନାହିଁ, ପରିବର୍ଦ୍ଧିତ ହେଲା ନାହିଁ, ରୁଧିମନ୍ତ ରୁଚିମନ୍ତ ହେଲା ନାହିଁ ମୋର ଜୀବନ ଚର୍ଯ୍ୟା। ମତେ ଦେଖି ଅନ୍ୟମାନେ ମତେ ଅନୁସରଣ କରିବା ପାଇଁ ତାଙ୍କ ଭିତରେ ଆଗ୍ରହ ସୃଷ୍ଟି ହଉନାହିଁ, ତାହେଲେ କିନ୍ତୁ ମୋ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଭଲ ପାଇବାଟା ମୋର ଠିକ ହିଁ ନାହିଁ। ତେଣୁ ଆସନ୍ତୁ ଆମେ ସମସ୍ତେ କେବଳ ପ୍ରଭୁ ଯାହା କହିଛନ୍ତି ତାଙ୍କର ସେହି କୁହା କଥାକୁ ବାସ୍ତବ ଜୀବନରେ ପରିପାଳନ କରିବାର ମାନସିକତା ନେଇ ଆମେ ସମସ୍ତେ ସେଇ ଶପଥ ନେଇ ଆମେ ଅନ୍ତତଃ ଯିବା। ସମସ୍ତଙ୍କ ନିକଟରେ ଏଇ ନିବେଦନ, ଏଇ ପ୍ରାର୍ଥନା ରଖୁଛି, କେବଳ ପରାମର୍ଶ ତ ଦେବି ନାହିଁ, କେବଳ ନିବେଦନ ପ୍ରାର୍ଥନା ରଖୁଛି, ସମସ୍ତେ କେବଳ କରିଚାଲନ୍ତୁ ଆଉ ପାଇବା ନିଶ୍ଚୟ ହାତ ମୁଠାକୁ ଆସିଯିବ। ଏଇଟା ଆମକୁ ମାଗିବାକୁ ପଡିବ ନାହିଁ, ଆମକୁ ତାଙ୍କ ନିକଟରେ କିଛି ନିବେଦନ କରିବାକୁ ପଡିବ ନାହିଁ, ସେ ହିଁ ସବୁ ଜାଣିଛନ୍ତି ଆମ ଅନ୍ତର ବେଦନା, ସବୁରି ଅନ୍ତର ବୁଝିପାର ବୋଲି ତୁମେ ତ ଅନ୍ତର ଜାମି, ତେଣୁ ଏ ଅନ୍ତର ଦେଇଛି ଅରେ ହେ ମୋର ଜୀବନ ସ୍ୱାମୀ। ଆମେ ତ ଅନ୍ତର ସେ ଜାଣିପାରନ୍ତି ବୋଲି ଆଉ ତାଙ୍କ ନିକଟରେ କଣ ଭିକ୍ଷା କରିବା? ଠାକୁର କହୁଛନ୍ତି ତୁମେ ତାଙ୍କ ନିକଟରେ କିଛି ହିଁ ପ୍ରାର୍ଥନା କର ନାହିଁ, କେବଳ ଏଇ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା ତୁମର ଇଚ୍ଛା ହିଁ ମଙ୍ଗଳ ମୋ ଭିତରେ, ମୁଁ ଜାଣେ ନା କେଉଁଥିରେ ମୋ ମଙ୍ଗଳ ହେବ, ମୋ ଭିତରେ ତୁମର ଇଚ୍ଛା ହିଁ ପୂର୍ଣ୍ଣ ହଉ,
अर्थात तांको इच्छा पूर्ण हब केमिति ना से जहाँ कहिछन्ते जदि मु ताको मो वास्तव जीवन रे करी चाले तेणु करिबा आसंतु समस्ते करिबा केवल करी चलिबा हमर काम केवल आसीछि हमको वर्तमान आह्वान केवल करिवार आह्वान आसीछि प्रतिटी क्षेत्र जे जो स्तर जे भଳି थांते ना काहेकि ताको वास्तव जीवन रे सब गुडी कहि जहाँ जहाँ शिखिछन्ति शुनिछन्ति बोधरे आनिछन्ति से सब करी चलन्तु देखन्तु जीवनर आउ एक स्वाद आपण छाके पारिबे जीवन जीवन हे उठिबो जीवनटा मधुमखा हे उठिबो जीवनटा एते जीवन धर्म हे उठिबो एवं ए जीवनटा समस्तଙ୍କ जीवन को प्रभावित करि पारिबो समस्तଙ୍କ जीवन भितरे प्रतिटी हृदय भितरे आपणकर एक चित्र फुटी उठिबो आपणकर एक चित्र स्थायी भाव चित्रित हो जिवो स्थानित हो जिवो एटा किंतु निश्चित तेणु समस्ते से दिगरे प्रयास जदि हे उठिबा एवं मु ए दिन अकिंचन मु मध्य मते टिके प्रेरणा आपण माने भरि देबे आमे भी जेमिति अंत करि चालू केवल करिवार आग्रह में भितर आसु एई प्रार्थना प्रभु निकट रखिबा दया दया करंतु हम समस्त भितरे केवल से करिवार भाव সেই বাস্তব জীবনকে ফুটাই তোলিবার ভাব ধর্মটাকে বাস্তব আচরণে করে তোলিবার ভাবনা ଆମ ଭିତରେ ସୃଷ୍ଟି ହଉ ଏବଂ ଆମେ সেই ଦିଗରେ ପ୍ରୟାସ ହେଇ ଉଠି ଏହି ପ୍ରାର୍ଥନା ପ୍ରଭୁ ନିକଟ ରଖି ପୁଣି ଥରେ ଉପସ୍ଥିତ ଅନୁପସ୍ଥିତ ସମସ୍ତଙ୍କର ଶାନ୍ତି ସ୍ୱସ୍ତି ମଙ୍ଗଳମୟ ଜୀବନ ଇଷ୍ଟିପୂତ ଜୀବନ ପ୍ରଭୁଙ୍କ ଶ୍ରୀଚରଣରେ ପ୍ରାର୍ଥନା ରଖି ମୋର କଥାକୁ ଏଠି ବିଶ୍ରାମ ଦେଉଛି ଜୟ ଗୁରୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଜୟ ଗୁରୁ ସୁଭାଷ ଦା ଜୟ ଗୁରୁ दादा जय गुरु।